पिंटू बंदर जौन चुनमुन चिड़िया के सबसे अच्छा दोस्त रहे, उहो ओकर आंसू पोंछ के ओकरा से कहत रहे, चुनमुन अब कितना रोअबू तू, हमनी के खोजब तहर बच्चा के, तू काहे परेशान हो रहल बाड़ू, हमनी के बानी यहाँ। पिंटू हम एगो माँ है, ये हमरा कहे के तना चाही, लेकिन पिछला कई दिन से जौन भी जानवर गायब होखल बाड़न सा वो ना मिलला सा। ओकनी के कितना तलाश कइल गइल लेकिन वो कहीं ना मिलला सा। ये कह के चुनमुन फिर से रोए लागल। लकी हाथी होखे या टिंकू सारस, ढेंचू गधा होखे या चेतक घोड़ा, सबके आंख में आंसू रहे। अभी पिछले हफ्ते ही तो सब मिलके चुनमुन के बेटा के हैप्पी बर्थडे मनावले रहन सब, कितना खुश रहन सा सब उ दिन। लेकिन आज सब कुछ खत्म हो गइल रहे। ये हमनी के जंगल में केकर नजर लग गइल बा टिंकू भाई, कितना खुश रहत रहनी जा हमनी के।